मालिनी अवस्थी जी गौले रहली कि मिर्जापुर अरे कोई लगू लजार हो कचौड़ी गली सो कई लबलमू हमारा गोपाल चाचा बोले रहले घरौली के कि फागुने में कोइला करार हो अरे सवनवा नना बाकी तारा से फास्ट धुन में पूछो यही कजरी में पूछो सावन के महीना में पूछो सावन जब बीत जाई तो ना पूछो कि हरी हरी अरे जिला के सुपर मालवा एरी तू नया सुनो कि हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के काहल चल बहरा कि हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के काहल चल बहरा जिला के सुपर मालवा बहिनिया के काहल चल बहरा रुरा जौन कहने हम भइल है ना बाकी नारदी विधा के न हवे जरूर खिलाड़ी पड़ी है कि हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के काहल कि हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के काहल चलबा हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के काहल चलबा जिला के सुपर मालवा बहिनिया के काहल अरे कजारा ले आईनी धनी हो चूड़ी हरिया रंगा चूड़ी हरिया रंगा कजारा ले आईनी धनी हो औरी से नूरावा जलवा चढ़ावे में भूलईनी अरे जलवा चढ़ावे में भूलईनी चूड़ी हरिया रंगा जलवा चढ़ावे में भूलईनी चूड़ी हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के काहल चलबा हरी हरी जिला के सुपर मालवा बहिनिया के ये चटक गीत है सावन में कजरी सही बात कजरी तो बहुत हो जाए हां जी कि भोले बाबा बैल वाले निराले डमरू वाले बाबा बाकी चटक लोक गीत है हां जी ए भौजी कि बोलो भौजाई सुनील भैया हमारे गीत संगीत के प्रेमी बानी छोटे मामा बहुत हमारे का आशीर्वाद हजारों रुपए देनी हां तू खाता लगा डिमांडवा कौन छोटे मामा अच्छा साइलेंट आप है तो क्या कि बोलो भौजाई ए भारती भौजी ए भौजी कि बोलो भौजाई कोई सुन बाड़ी रसमलाई छोटा की बहिनिया से भेंट दकराई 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 हो जो भेंट कराई बोलो भौजाई कैसन बाड़ी रसमलाई छोटा की बहिनिया से भेंट दकराई साहनी डीजे के माध्यम से पीयूष साहनी जी हमरा के आशीर्वाद दिले बनी आशीर्वाद के प्रतीक्षा करो कि हम तो देखनी का देखनी जौन देखनी तो देखाबो कि हम तो देखनी हिरनिया के चालबा जय हो हम तो देखनी हिरनिया के चलबा बहिनिया के काहल चलबा हरी हरी जिला के
कि हरी हरी जिला के सुपर मालवा के कहत करता कि हरी हरी जिला के सुपर मालवा हिनिया के कहत करता ए हा बहुत बहुत स्वागत बहुत बहुत सम्मान मिलल। हाँ, गीत के फरमाइश आई बा तनी नामो बता दी हम घबरा गए हैं। हां जी बता दे भैया हमारा मनोज यादव जी यह मंदिर के निर्माण करता के भाई बानी।